अस्सलाम वालेकुम। आप मौजूद हैं अब्दुल खालिक के साथ अदबी डेरा पर। जनाब खान साहब के बारे में उनके फॉलोअर्स कहा करते थे और कहते हैं कि खान साहब डट के खड़े हैं, लेकिन डट के खड़े होने वाले यू टर्न नहीं लेते। लेकिन जो उन्होंने यू टर्न लिया है अब की बार, वो इस विला का हिस्सा रहेगा। और इसके साथ साथ जो पंजाब में खान साहब ने तहरीक इंसाफ ने नून लीग की विकेट गिराई है, और ऐसे वक्त में जबकि नून लीग पंजाब में दोबारा एंट्री ले रही है और अपनी सियासी कैंपेन शुरू करने वाली है। इसके साथ साथ जनाब कि ये जो एस्टेब्लिशमेंट के ज़ेर साया जितनी भी जमातें पलती बढ़ती हैं, और ये फिर लाड प्यार का हमेशा क्यों जो है ना ख्वाहिश रखती हैं। जनाब हम बात कर रहे हैं कराची के इलेक्शन की, कि कराची के इलेक्शन में जमात इस्लामी और तहरीक इंसाफ का रोना, ये सब कुछ इसी विला का हिस्सा है। और साथ साथ में कि नून लीग नए बयानी की तलाश में, और वो तमाम दावे हक़ाइक़ के बरक्स निकल रहे हैं जो कि खदशात या जिनका मुख्तलिफ़ तज़ियात में इजहार किया जा रहा था कि नून लीग अंदरूनी सतह पर खलफशार और का शिकार है और मसाइल नज़र आ रहे हैं। ख़ुसूसन ख्वाजा साद रफ़ीक, शाहिद खाकान अब्बासी और मिफ्ता इस्माइल के बारे में बार बार बात की जा रही थी कि ये लोग नाराज़ हो चुके हैं और आने वाले वक्त में मुस्तकबिल में नून लीग अंदरूनी तौर पर बहुत से मसाइल का शिकार होगी। बहरहाल कुछ लोग ये भी कह रहे थे कि जो हम ख्याल ग्रुप बन रहा है, हम ख्याल सियासी पार्टी वजूद में आ रही है, ये लोग भी उसमें जाएंगे। लेकिन ये दावे भाई हकीकत के बरक्स नज़र आ रहे हैं। बल्कि सच ये है कि नून लीग अपनी एक बयानी की तलाश में है। मिफ्ता इस्माइल साहब जिस तरह स्टडी सर्कल में और तरक्की पसंद बैठक में जा रहे हैं और वो मुसलसल वहाँ पर एक इजहार ख्याल कर रहे हैं, वहाँ वो जो है गरीबों का रोना रो रहे हैं, साथ में मसाइल का ज़िक्र कर रहे हैं। शाहिद खाकान अब्बासी साहब इस तरह मुख्तलिफ़ मसाइल का, और ख्वाजा साद रफ़ीक साहब जो हैं वो विरासती पॉलिटिशियन का पॉलिटिक्स की बात करते हैं कि जी ये तो ख़ानदानी विरासत हो गई, ये सियासत को विरासत नहीं होना चाहिए। इस तरह की जो बातें नज़र आ रही थी, ये दरअसल नून लीग की अपनी एक चाल है, और वो ये है कि वो एक बयानिया तरतीब दे रहे हैं। और इसी बयानी की तरतीब को तश्कील देने के लिए नून लीग ने जिस तरह ये मिफ्ता इस्माइल या दूसरे लोगों ने जिस तरह बलूचिस्तान पीस फोरम में ऑर्गेनाइज़ किया और उस प्रोग्राम में शिरकत की, ये दरअसल नून लीग अपने आप को बावर करा रही है और लोगों को शो कर रही है, आवाम को शो कर रही है, दुनिया को शो कर रही है कि वो पूरे पाकिस्तान की पार्टी है, और वो उन तमाम लोगों की आवाज़ है जो कि मसाइल का शिकार हैं, रियासती मसाइल का शिकार हैं या कुछ और मसाइल का शिकार हैं। तो ये सब कुछ भाई एक बयानी ही का जो है ना तलाश में है। और इसके साथ साथ ये है कि जनाब नून लीग जब सियासत में एंट्री कर रही है, मतलब मरीम नवाज़ की क़यादत में जो एंट्री हो रही है, इस वक्त तहरीक इंसाफ ने एक बड़ा ब्रेक थ्रू मारा है। और वो ब्रेक थ्रू ये है कि जनाब नून लीग का एक करीबी साथी पीर अमीनुल हसना साहब को जो है उन्होंने बाकायदा आज उन्होंने ऐलान कर दिया और तहरीक इंसाफ में शमूलियत का इजहार जो है ना वो इकरार किया है। हालांकि उनके लोगों का, उनके जो इलाके के लोगों का कहना तो ये है कि जब से 2018 से तय उन्हें नून लीग का टिकट नहीं दिया गया था, तो वो जो है ना उस वक्त से नून लीग की से नाराज़ थे, और वो जो है वहाँ पे तहरीक इंसाफ के जो लोग थे इलेक्शन लड़ रहे थे, उनके सपोर्टरान में उनका नाम जो है नज़र आ रहा था। बहरहाल अब ऐसे वक्त में तहरीक इंसाफ ने ऐलान किया है, जबकि नून लीग को परेशान करने के लिए, और चूँकि पीर अमीनुल हसना साहब का एक बहुत बड़ा फॉलोइंग ग्रुप है, फॉलोअर्स हैं, उनकी पैरोकार हैं, तो लाजिम बात है उन्होंने अपने पैरोकार के साथ तहरीक इंसाफ में शमूलियत इख्तियार की है। तो ये एक मसाइल जो है ना नून लीग को फेस करना पड़ेंगे, और इसी मसाइल के लिए अब उन्होंने ऐलान किया है पीर अमीनुल हसना साहब का। और इसके साथ साथ जनाब जब
عمران خان صاحب کے ساتھیوں کے تحریک انصاف کے لوگوں کے ریزائن قبول ہونا شروع ہوئے اور 35 یعنی کہ 70 لوگوں کے ریزائن اوپر نیچے قبول ہوئے ہیں. تو آج جی تحریک انصاف سپیکر صاحب کے پاس پہنچ گئی ہے، بچانے کے چکر میں ہے. اور یہ سیاست تبھی بچ سکتی ہے کیونکہ اسلام آباد میں چھ مکوئیاں ہو رہی ہیں کہ جناب الیکشن اس سال ہوتے نظر نہیں آ رہے، لہٰذا جو ہے جن لوگوں نے اسمبلیاں توڑنے میں، اسمبلیاں تحلیل کرنے میں یا اسمبلیوں سے وقت سے پہلے جو ہے وہ جانے کی کوشش کی ہے یا انہوں نے جو غلطی کی ہے وہ ان کی بہت بڑی غلطی ہوگی اور ان کے لیے سیاست میں یہ بہت بڑا نقصان دہ جو ہے سچویشن ہوگی. لہٰذا وہ اپنی جو ہے غلطی کو سدھارنے کے لیے، لیکن خان صاحب کے بارے میں کہا جاتا ہے کہ وہ ان کے یوتھی ہمارے بھائی کہتے ہیں کہ خان صاحب ڈٹ کے کھڑے ہیں. بھائی جو ڈٹ کے کھڑے ہوتے ہیں وہ حالات کو فیس کرتے ہیں، وہ یو ٹرن نہیں لیتے. خان صاحب کی یہ بہت اچھی عادت ہے کہ وہ وقت کے ساتھ ساتھ یو ٹرن لیتے آئے ہیں، لیکن یو ٹرن جو ہوتا ہے نا وہ وقت کے ہم آہنگ جو لیا جاتا ہے وہی اچھا ہوتا ہے. اب عمران خان صاحب نے ہمیشہ یو ٹرن اس وقت لیا جب وقت کی گاڑی بہت دور جا چکی تھی اور اس گاڑی کے نتیجے میں اٹھنے والی دھول بھی دوبارہ اپنی جگہ پہ جم چکی تھی، تو اس وقت انہوں نے یو ٹرن لیا. لہٰذا اس یو ٹرن کا کوئی فائدہ نہیں، وہ اوپر اپنے جو ہے نا گلے ہی میں دوبارہ پڑنا ہوتا ہے. لہٰذا یہ اب ریزائن دے کر پھر ریزائن قبول ہونا شروع ہوئے تو جو ہے اب چونکہ بھاگم دوڑ شروع کر دو کہ جی نہیں ہم نے استعفے نہیں دیے، یہ فلاں ہے، یہ قانونی طریقہ نہیں ہے، یہ آئینی طریقہ نہیں، اور وہ آئین کی باتیں کر رہے ہیں جو کہ آئین اور قانون کو کچھ سمجھتے ہی نہیں. اس کے ساتھ ساتھ جناب کہ جو کہ اسٹیبلشمنٹ کے زیر سائے جتنی بھی سیاسی جماعتیں پلی پڑی ہیں، چاہے وہ MQM ہو، جماعت اسلامی ہو یا تحریک انصاف، وہ ہمیشہ لاڈ پیار کی خواہش رکھتی ہیں. ان کی یہی خواہش ہوتی ہے کہ بھائی ہمیں ہر وقت جو ہے نا ہمیں اقتدار پلیٹ میں سجا کر ہمارے سامنے پیش کیا جائے. اب جماعت اسلامی نے MQM کے بائیکاٹ کی وجہ سے کوئی اچھی خاصی پوزیشن کراچی میں حاصل کر لی. اب پوزیشن یہ تھی کہ ان کو لوگوں نے ووٹ دیا تھا، وہ اس کا جو ہے صحیح استعمال کرتے، لوگوں کے مینڈیٹ کا، لوگوں کے جو ووٹ کا، اور جو انہیں پیپلز پارٹی کی طرف سے آفرز آ رہی تھیں اس کے ساتھ وہ الحاق کر کے پیپلز پارٹی کے ساتھ کراچی اور کراچی باسیوں کے لیے جو ہے کوئی اچھا پلان ترتیب دیتے. لیکن جناب نے پھر وہی رونا کہ ان کی قسمت رونا ہی ہے کہ ہمیں لاڈ پیار. اب وہ دھاندلی کی باتیں کر رہے ہیں. بھائی اگر دھاندلی ہوتی تو آپ نے اتنی سیٹیں کیوں جیت لیں؟ آپ نے جو سیٹیں جیتی ہیں وہ ان کے ساتھ صفریں یا اور وہ صرف سنگل اکائی میں ہی ہوتی اگر دھاندلی ہوتی. آپ دھاندلی کی آپ باتیں کر رہے ہیں. بات تو یہ ہے کہ آپ نے یہ سیٹیں کیسے جیتی، یہ سوال ان سے کوئی نہیں پوچھنے والا، اور بلکہ کسی بھی یہ جو اسٹیبلشمنٹ کے زیر سایہ چلنے والی جماعتیں ہیں یا اسٹیبلشمنٹ کی گود میں جو پلی بڑی ہیں ان سے کسی نے آج تک نہیں پوچھا کہ بھائی آپ کا ہر وقت یہ رونے کا کیا پروگرام ہوتا ہے. آپ جیت گئے تو ٹھیک، نہیں تو اگر آپ ہار گئے تو یہ ہے کہ دھاندلی ہے. بڑی عجیب سچویشن ہے. ویورز اب تک کے لیے اتنا ہی کافی. نیکسٹ ویلاگ میں آپ کے ساتھ دوبارہ ملاقات ہوگی.